अरे तोरा तनिको हमरा घर के मर्यादा प्रतिष्ठा के लाज नहीं के, लेकिन तोरा जैसा बेवकूफ नालायक बेटा हम आज तक ना देखनी। ते अपना मेहरारू के समाज के सामने नचनिया बनावल चाहत रे। चल भाग यहाँ से, आज बार चपलूसी करे खत। अरे जब तारा पता बा कि हई माई के पातर पातर रोटी खाई का बा तो हई मोट मोट रोटी में लगे का कम रहे। बाप रे बाप। भौजी एकांत में रील बनावत तारी। तू लोग झूठा हूँ हमर पतों में नुक्स निकालत रहे। हमने रील बनावे खातिर ना रिंग लाइट मंगेले बानी। तू का चाकरू की तरह चक्कर में गधा ने पिटाई रोज। उठ के मुंह में जीरा के खाई के करा पेट में जाई जी। एक टुकड़ा मछली खा चाहे 1 किलो, स्वाद तो मछरिये के नु आई। पकड़ के रखे सब खिलास मछरिया रे। अरे कोनो परेशानी बताओ, ऐसे चुटकी में खत्म कर दे। ऐसन का भइल कि शादी के बाद रील बनावल बंद कर दियलू। 1000 राक्षस मरल होखे सन ना तब वो अकेले पैदा भइलो कि और ना हमार सास यो सास पगला की बाड़ी सन। प्रिया कि माई के रील बनावे के चस्का लगा दे। ई बात तोरा के हमरा से पहले ना बतावे के चाहत रहला। एक्टिंग से अपना पूरा इंडिया हिला दे। इंटरव्यू तहार ना अम्मा जी का है, काहे से कि वायरल अम्मा जी भइल बाड़ी। अरे काहे रुआ तारू, कुछ बोला बू? रील के पैसा पूरा 1.5 लाख रुपया बा। अब हम तोरा के बताई जरूरत से ज्यादा अत्याचार करे के नतीजा का होखेला। ते हमरा के मार देबे, हम तोरा के छोड़ दे, हम तोरा के जान से मार दे। हम माई अभी दुनिया में नहीं के। निकल यहाँ से।